चैनल को सब्सक्राइब कर लो, साथ में बेल आइकन दबा लो। गुंडा कर दे बाबू तोहर चली नहीं। का कहतारू तहार गुंडा गर्दी ना चली? बताओ ना मैडम जी, हमार ना चली गुंडा गर्दी। मिली ना ऊ चीज़वा जौन तोहरा चाहे। का कहतारू भौजी, हमरा ना मिली? बताओ ना काची। अच्छे हम जान गईनी भौजी, दे दी ना एक बेर। देवे के पड़ी। तो देख लो हमार भैया कहतरन कि देवे के पड़ी। ना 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 भौजी, गोली ना चलाई, पहले तू हमारा के दीह तबे हम गोली ना चलाइब। काहे लायल बड़ा मिले हो। तो जानता रू भौजी, हम ए फुलवारी में काहे खातिर आइल बानी? भीतर से मन हमर हिले हो। आय हाय, हम जान गईनी तू देबू, ओही से तहार भीतर से मन हिलेला। बाका रही बाका दुख बड़ी होई मोरी मैया। देखो देबे के लाइन पर आ गईलू नु कि सोच तारू पकड़ब तो दुख होई मोर मैया। तो जाए द भौजी, हम एके बेरी लेम। का कहतारू चैत के दिन में लस लस भइल बा देहिया, केनियो सुतल रहलू ह? हाँ हाँ, हम देख के कहनी है कि तू केनियो सुतल रहलू ह। तो ए भौजी, तू केंगा सुतल रहलू ह कि तार ओढ़नी फाट गइल ह? सारी सारी रोटिया बानी हम जागल। का सारी रात जागल रहलू ह हमरा खातिर? का कहतारू आर दे आर दे आर दे? तो जानतारू मैडम जी, हम का कही कि तू हेने से गाड़ दे गाड़ दे गाड़ दे। अरे कटहर के काटनी नोट भइल फाट के। का भौजी, तहार कटहर के काटनियर ओठ भइल फाट के? तो भौजी तारा ओठ में कौन हवा लागल हो कि कटहर के काटनियर फाट गइल? आवाए वाला मुंह मुलायम कर चाट के। फाट गइल तो बलमुआ के बोलावत तारू भौजी, उहो चाटे खातिर। आ हम कवना खातिर बानी हो भौजी?